जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आए हैं संगवारी हो प्रभात टाकीज में संगवारी हो। अब यहाँ लगने वाला है संगवारी हो कल से 21 तारीख से, मतलब मया के पाती फिल्म लगने वाला है संगवारी हो। चार खेल में देख सकते हो आप मन ह, चार खेल 12 से 3, 3 से 6 और 6 से 9 लगही संगवारी हो। मया के पाती फिल्म किशन सेन जी है। तारीख 21 से रोजाना चार खेल 12 से 3, 3 से 6, 6 से 9। ए तरफ अउ हे संगवारी हो, अब बड़े वाला पोस्टर लग गे हे एती, एती लग गे संगवारी हो, बड़े वाला पोस्टर, जबरदस्त पोस्टर लग गे संगवारी हो, देख सकत हो अपन एती, एती जबरदस्त पोस्टर लग गे संगवारी हो। मया के पाती दोस्त, देख सकत हो, जबरदस्त पोस्टर लग गे संगवारी हो। कल से मैं 21 तारीख से लगही संगवारी हो चार खेल में किशन सेन जी पिक्चर, देख सकते हो अपन। जबरदस्त पोस्टर लगे संगवारी हो, बहुत बड़े, देख सकते हो अपन ह। तो संगवारी हो, आप मन ला किशन सेन जी जबरदस्त पोस्टर लगे संगवारी हो, देख सकत हो, बहुत बड़े पोस्टर लगे संगवारी हो। कल से चालू, 21 तारीख चालू संगवारी हो, मया के पाती छत्तीसगढ़ी फिल्म संगवारी हो। तो कल से चार खेल लगही संगवारी हो, मया के पाती। एकर किशन सेन जी के पहला फिल्म आए संगवारी हो, डोली लेके आजा, सुपर हिट होइस संगवारी हो, सुपर डुपर हिट होइस हे। तो ओकर बाद कल से मया के पाती लगने वाला है संगवारी हो, तो अपन मया दुलार जरूर दो संगवारी हो, सब जना आके। कल 12 बजे से चालू है संगवारी हो, 12 से 3, 3 से 6, 6 से 9, चार खेल हे संगवारी हो। टाकीज के लोकेशन कुछ इस प्रकार है संगवारी हो। एमेर भी पोस्टर लगने वाला है संगवारी हो, एमेर पोस्टर लगही संगवारी हो, अभी लगे नहीं है, एमेर भी पोस्टर लगही। एक तरफ तो पूरा छोटे छोटे पोस्टर लगाए साइड में, और ये वाला बड़े वाला पोस्टर लगही संगवारी हो। ये तरफ तो के खेल चलही तेन तो दिखत हे संगवारी हो, चार खेल लगही कल से। प्रभात टाकीज में कल से लगही संगवारी हो। गोल्ड 80 रुपया, 3 साल के बच्चा के पूरा टिकट लगही। डायमंड 100 रुपया है संगवारी हो प्रभात टाकीज में। अब कल से धूम मचाही संगवारी हो मया के पाती। ए तरफ जबरदस्त पोस्टर हे संगवारी हो, देख सकते हो। मया के पाती कल से धूम मचाही संगवारी हो किशन सेन जी ह। अभी आज लास्ट दिन हरे लॉकडाउन के, मैं आज लास्ट दिन है संगवारी हो, पिक्चर ज्यादा छूटे नहीं है, ओकर कल से लगही मया के पाती। दबा बल्लू के लगने वाला है संगवारी पिक्चर। आज वैसे कल से लगे तो अपन कल वीडियो देखहू तो संगवारी हो, आज बनात हे लेकिन कल वीडियो ला अपन मोर देखहू मया के पाती फिल्म कैसे लगी। हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे तेला कमेंट में बताया करो संगवारी हो। लाइक करे करो संगवारी हो, वीडियो देखते हो तो लाइक करे करो, कमेंट करे करो। नया संगवारी मन चैनल जाके सब्सक्राइब करे करो संगवारी हो, बेल आइकन के बटन ला जरूर दबाए करो संगवारी हो, ताकि आप मन के पास सबसे पहले नोटिफिकेशन मिले। ठीक है संगवारी हो, तो मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।